ले एखर बढ़िया आरती उरती कर वो, एखर स्कूल के पहला दिन हे। अरे चल ना यार, जल्दी, स्कूल बर देरी होवत हे। रुका ना रे, ए दे अम्मा आरती करही फेर जाबो। रुक गा वो, भात साग टूरा खा के स्कूल जाही। अ ला ना जल्दी आरती ला वो। हव, लावत हंव आरती ला। देख टूरा, ले दे के तोला स्कूल में भर्ती करे हंव। तोर गुंडागर्दी के सेती कोनो स्कूल में भर्ती नइ लेवत रहिस। ले दे के तोला स्कूल में भर्ती करवाए हंव, अउ हमर ए बार नाम रोशन करबे। अरे हव ना चाचा, ए बार मन लगा के पढ़हूं, त चिंता मत कर मोर। अरे मोला तोर चिंता नइ हे रे, चिंता हे मोला तोर गुरुजी के। साले पिछले बार ओखर आंखी ल फोड़ दे रहे कोचक के, याद हे धुन नइ हे? ए बार अइसना कुछु नइ होय चाचा, ए बार मन लगा के पढ़हूं गा। कोनो हव का जी? अरे गुरुजी, तैं ए दे गा तैयार हो गे, भेजने वाले रहेंव। आवा, बइठा, बइठा, आवा, आवा। अरे मैं बइठे उठे नइ आंव, एला स्कूल भेजे कोई जरूरत नइ। अरे का कर दिस गुरुजी हमर लइका गा? हमर लइका त पढ़ाई में बड़ होशियार हे, फेर स्कूल काबर नइ भेजत हे एला? अरे होशियार रहे से का होही, ये तो साले श्रम ल बेच खाहे। जबान संभाल के बात कर, बता देत हंव, गांव के गुरुजी त इज्जत करत हंव। देखबे, ए टूरा ना कलेक्टर बनाहूं कलेक्टर, अउ तैं रोक के देखा मोला। कलेक्टर? अरे कलेक्टर तो बहुत दूर के बात हे, साले चपरासी के लायक नइ हे। अरे का करे लइका तेला बता, जादा भाषण मत दे, अउ का बनही का नइ बनही तेला मैं देख लूहूं। का करे हे कइसे? काल स्कूल में पुस्तक बांटे हंव सबो लइका ला, तोर लइका कबाड़ी वाले में लेके बेच दिस, ओहू 2 रुपया के भाव में। मेरे दिल। कइसे बे साले, काबर बेचे पुस्तक ला? अरे मोला सब याद हे गा, तभे पुस्तक ला बेच दे हंव। साले चोर, अभी स्कूल गे नइ हस अउ सब याद हो गे तोर। ऐसी तैसी। साले चोर, अइसने हमर नाम रोशन करबे रे। नइ जांव स्कूल गा।